जोगी जी। हाँ माता राम। भिक्षा गेलै झोला में बेटा। मैया है। हाँ बाबा। 11 तोरा या मन रहा भिक्षा नहीं दई के। हाँ बेटा। त कथी लय एक भोर से जोगी के दरवाजा पर बैसा के रखल हो। बेटा भिक्षा नहीं गेलै झोला में। हे मैया। हाँ बाबू। जहिया तू भिक्षा दिलह तैयार भेल हो। हाँ। जहिया तू मुट्ठी बांधल ओहिने तोरा हाथ से भिक्षा छीन के फेंक दिल। हमरा हाथ से भिक्षा छीन लेलकै। हाँ माता राम। आगे ननकी गे। की? अगे हमरा हाथ से के भिक्षा ले लेलकै? तू नहीं देखली? हमें नहीं देखलिए। सही में नहीं देखली? आगे देखतिए तो तोरा पूछबे करतियो हमें। झलकड़ी नहीं तन। क्या ना बात करे छी गे? एक तोरियो पुतोरियो फिल्टर पास वाली। दुल्हीन रह गे। नहीं के तोहर दादी रियो। आई रे बाप। ए दुल्हीन छो हे। ना तोहर दादी छियो। हे दुल्हीन। हाँ माँ जी। एने आवते। एना में नहीं आवे जो कहीं न हमर बेटा के कनिया है। हे दुल्हीन हे एते आवा लोग में आवा नहीं। हाँ माँ जी। आहे एक भोर से जोगी बैठल रहे हमरा दरवाजा पा आ जोगी के भिक्षा दे रहिए, क्या हमरा हाथ से छीन लेल हो? माँ जी। हाँ। अपने चिन्ह लिए कि उ जोगी छिए के छिए भिक्षा दे रही। आ हमें जोगी बैरागी के चिन्ह के की करबै? हमरा दरवाजा पर ओकरा भिक्षा दे रहिए। माँ जी। हाँ। जई बेटा के 9 महीना 13 दिन 27 मिनट से 30 सेकंड गर्भ में रख लो। ध्यान देबै, खाना बनबै वाला मिस्त्री साहब से आग्रह छै, चीनी चाय पत्ती लए के चाय बना के भेजियो तऽ। हाँ बोलो ना, जल्दी से बोलो। हे गे मिस्त्री साहब के कहीं चाय भेज तो बना के, कम से कम मिस्त्रियों के तो कहीं घर में तऽ बिजी छै। अरे कह देलही ने रे, ला कहबे न करतो। घर में चीनी चाय पत्ती नहीं छौ? अरे क्या तू एना बात करैत रहै छी? बात करै छै कोनो या करऽ लागै छी कोनो? बोरा दे लाबली तऽ राखि देली। बोरा लावल तोरो दै छौ, चाय बना के दए देतो। दुल्हीन। माँ जी। क्या तू हमरा हाथ से भिक्षा छीन लेल हो? आहे हमर बेटा छियै, हम नहीं चिन्है छियै आ तू चिन्है रहो जे अहाँके बेटा छी माँ जी। माँ जी अहाँ के बेटा हमर स्वामी छी। आगे एक भोर से हमरा दरवाजा पा महात्मा जी बैसल रहे आ भिक्षा दै के बेर में तू हमरा हाथ से भिक्षा छीन ले। आगे सोती आगे। ए गे हाँ? गैरो दिल। तोरा शरम नहीं भलो गे आगे? ए हो बाप। अरे की बात छै रे, क्या तू ना बात करैत रहै छी? अन्य तोरा फूल से स्वागत करै छी। एले आले गे। की बात छै बोल भी ने रे। तोरा गैर दिल ले आबै छौ, एले आले फूल पिन्हाबै छौ, माला। माला पिन्हाबै छी। यहाँ ले सिखा देबो गे। सिखा दै छी आगे। ए गे। आगे क्या तू ना बात करैत रहै छी रे? की कहली? सोती सोती छियो। अरे सोती छियो। अखन तू बाहिर नहीं छी, अखन बहिरा हट गेलो। हैं? हैं? बुढ़वा काबे दे कबे सोती कहे रहे। सौतीन कहे रहे। आगे तोर हिम्मत केना भए गेलो हमरा हाथ से भिक्षा छीने के? आगे तोरा शरम एलो कनिटा? आगे तू केहन खानदान के छही कि तू आइ हमरा हाथ से भिक्षा छीन लेलही? आगे आगे तो लाज आगे तो लाजो लागलो कि तू हमरा हाथ से भिक्षा छीन लेलही? आगे आगे ए लाजो नाही ये लागै छौ धोछिया। हे हे अगे मारियो ना के मुंह में अगे मारियो मुंह तक काका तू केना का हमरा हाथ से भिक्षा छीन लेलही एगे की चगे तोरा मारे ले नहीं आबै छौ से किए बैठ सिखा दै छियौ पर भागल की सिखाबै बैठ आए गे माँ की कतऽ बैठबै किए तोरा मारे ले सिखबै छियौ तू मारे ला हमरा सिखाबै छही से तू हमरा केना के सिखेबही मारे लगे बैठबी तब ने चाहिए बैठे छी तू करही तऽ की करै छही सुतर लाओ चाय नहीं पिए भी चाय के गुस्सा जाए दल कोई हेगे एतऽ आ हेगे एने आ हेगे तोरा एखन देखा दै छौ एतऽ आ चाय पिए भी से चाय हे रे तू आदेश के दी चाय देबे न करतौ आय आगे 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 चाल जाई है नहीं हरबान धोसिया पुरत पुराना गरिया के जाई है नहीं करिहा धोतिया के फूल कपूर लगा अब नाही रहब हे सासू माँ मुकेश जी तोहरो हे माँ हलिया में रहब जय सासू बड़ा कपूर लगा आगे तो लाज नहीं लागै छै तू गलत नगर की करै जेबही गे आगे की करबही तू जोगी जी के मारबही आँ? आगे माँ जियो हाँ बोल ले माँ जी हाँ बोल ले अहाँ आगाँ से हटि जाइए किया आय रे बाहे रे ई की करै छै रे सोतिन छियो ना हे गे तऽ शरम नहि आबै छौ कनियोटा आय माँ जी हाँ बोल ले एह ककरा हे मुहबा देखाबैले ए सासू अइलै हे मोती तू रहे ये के कराए मुहावा देखावे ले ए स्वामी अइलै गोपी ओ रवि की बात छै तू क्या घुरारी छौ ओकरा पा माँ जी आगे हाँ ओकरा पूछियो बामा भाग में लहसुन के दाग छै कि नहि जोगी जी हो माता राम जोगी जी हाँ माता राम अगर तू कहै छौ तोहर बेटा नहीं छौ माताजी हमरा से छल नहीं करी हो बाबू आ माता राम हम तोरा साथ छल नहि करै छियौ छल नहीं ने करै छौ बेटा हम तोर बेटा नहि छियै हम जोगी विरागी छियै जोगी जी लेकिन एक बात कहै छी बेटा हाँ माता राम ए हो हमरा जे बेटा के जोगिया लाहसाना के रागान राहै हो माता राम। हाँ बेटा। तो कहला कि हमरा बेटा के बाबा भाग में लहसुन के दाग रहे। हाँ बाबू। लेकिन माता राम, हाँ। दुनिया संसार में ई बात के तो हम जानै हेबो। हाँ। शिकार रघुकुल में जन्म भैया, ओकरा लहसुन के दाग रहैया। दुनिया बेटा। संसार में मैं अनेकों आदमी के लहसुन के दाग या, एकर मतलब अनेकों आदमी अपने के बेटा नहीं। तू हमर बेटा नहीं ने छी हो? नहीं माता राम, हम तोर बेटा नहीं छियै, हम एक जोगी बैरागी छियै। दुल्हिन, दुल्हिन जोगी जी कहिए कि यहाँ तोहर बेटा नहीं छो माता जी। माँ जी। हाँ दुल्हिन। अहाँ के हाथ लागे ले नहीं दे। दुल्हिन हाथ लागे नहीं देते, तकरा की करबो? एक बात करबै माँ जी। की बात करबै? आँय? एने आउ। कोन बात करबी? हाँ, बोलो ने। माँ जी। गे ए पागल गे, आए रे बा गे, ए गे। हाँ, बोलो। माँ जी, एगो करम माँ जी। कथी है? एक बात करबै। हाँ, बोलो ने। माँ जी, 2 मिनट के समय हमरा दियो। की कहल की है? अहाँके बेटा से मिला दै छी। बेटा से मिला देबो? हाँ। ठीक छै दुल्हन, तोरा 2 मिनट के समय दे दै छियौ। एगे ए चल। कतऽ जेबै गे? समय दे देली। नहीं, नहीं देलियै समय, ठीके छै। जोगी जी, जोगी जी। हाँ बेचारी। अहाँ सही पर नहीं बा। बेचारी है, हम तोरा सही बताबै छियै, हम एक जोगी बिरागी छियै। अहाँ चलि जेबा? चलि जेबै, की करबै? तोरा द्वार पर अगर भिक्षा नहीं के देबहो, अगर गुदरी नहीं देबहो, तोरा द्वार से चलि जेबै ने। ठीक छै, जाके देखा दियौ। ठीक छै बेचारी। बाबा हो धला के ए हो बाबा, आहो धला के, ए हो बातिया। आहो चाचा हो बाबू चोलिया, ए हो चाचा तो चारो तारा हो या। दादी के के की बात है? क्या चिल्हर काटे लागै छी गे? ए या जोगी बनलो। अहे, क्या जोगी जोगी बैरागी के छीन लेल हो आ? माँ जी। हाँ। आप पहिलुकबा से नीक लागै छै कि नहि? तोरा सन कठिना कोई नहीं लागे छै, हमरा देहलन सा लग रहो, बुझल कि नहीं? आब हम बजेबै, अहाँके गाबे पड़त। हाँ, गाबे नहीं तो तोहरा पक्षक छियो हमे। माँ जी, ओकरा पुछियौ, बामा भाग में लहसुन के दाग छै कि नहि? माँ जी। हाँ। अहाँके बेटा नहि छी? नहीं, हमर बेटा नहीं छियै। माँ जी। हाँ। एगो कर्म अहाँके बचि गेल। और हमर कर्म बाकी छै? माँ जी। हाँ। बेस बुढ़ा गेल, केश पाकि गेल, आँखि कमजोर भए गेल। हाँ, बोलो ने। अहाँ के चिन्ह पहचान नहीं हुई है माँ जी। हाँ बोला ने। एके की सुनै छी तू? आगे दगा दगी वाला सुन लियो। ककरा कहै छै डगा डगी? हम नहि जानै छियै। सुन ले, चल गे बुढ़िया दगा दगी, किशन पर देबो हवा गरी। हवा गरी में चले ने बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया नाचे आगे आगे पागल छिके क्या बना कर छिके? बुढ़िया नाचे। हाय रे बाप मरे एक ही तोरा माथा नहीं चौसल। आगे हाँ बोला दुल्हन। बेस बुढ़ा गेल, केस पाकि गेल, भेटुआ दूध सूखि गेल। हाँ। आ सूखल भेटुआ में 7 पट्टी कपड़ा बांधि दे। हमरा है। नहीं तब हमरा। हाँ। 7 पट्टी जोगी के मुंह में बांधि देबै, अहाँ के बेटा हेतै ते माँ जी। हाँ बोला ने। अहाँ के दूध पीने हेतै त भरल सभा में सूखल भेटुआ से दूध निकल के जेतै तब विश्वास करबै नहीं। हाँ दुल्हन तब विश्वास कए जेबौ। की कहलियै? आए जोगी जी, जोगी जी, ए भरल सभा में माँ जी के सूखल भेटुआ में 7 पट्टी कपड़ा बांध दिलिए, आ यहाँ के एक परीक्षा भा जाए। आए ठाकुर जी, हो धर्मराज बाबा, जागियो यो। ओ धारा मतपा तोहारे, ओ सुमन रंगा। ए हो जोगी का सामियो, धर्मराज बाबा, ओ बनैया आजुए, हे यही नमा। विधाता देह तोरे सुमर हे हो बनलियै जोगी के। ठाकुर जी भगवान अनयो हे गे मैयो तोहारे और मालिक के सुमय रता एक जोगी का स्वामी है जगदम्बा के पास के बनई ये गैया जुवई हे कई दी इनमा हे माँ आए हे हो दीनानाथ राखिया। हो विधाता राखिया। हो नटा हारिया। चले पुरस्कार क्यों आप है प्रभु के दरबार में सदानंद यादव पकिलपार के रहने वाले हैं। प्रभु के दरबार में शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं इस माँ बेटे अबला के मिलन पर खुश होकर के इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। के जगदम्बा राई हाग और मालिक के सहाइया हे गे हई हागे आबाला के ऊपर आया हे गलती कलियो माँ।